आवय बापायच्या जिवितान भुरगीं जावन आसा सुखाची बान भुरगे जल्मतूच ताका वेंगेन दोतोर खुशाल जाता त्या भुरग्याचो पाय माय आवय बापायक आपलीं भुरगीं चड मोलादीक तांकां सोर जायनाका आवय बापायचे काळीज सोदांच मोगाळटांचे येता 18 वर्सां मोगाळ आसली मोगान पडोन कॅटरिनांनी कायता एकामेकाशीन काजार जालीं जिवीत सारूंक सांगात 2 वर्सांनी एकवटाक तुमच्या देवान बाय फावो केले जिवितांत 5 वर्सां तुमी हांसोन खेळोन चाल्लीं एकवटान 5 वर्सां तुमी हांसोन खेळोन चाल्लीं एकवटान हजार 23 वर्सां कॅटरिनाचो डॅडी संवसार सोडून गेलो देवाच्या गोपान कॅटरीन सोदांच मागो जेजूसाय बीण मायताय आपल्याक बाबा फावो कोर म्हूण डॅडीच्या रुपान गोंयच्या सायबाच्या फेस्ता दिसा लंडनाक उजवाड फाकलो कुपान कॅटरिनांनी कायतानाक बाबा फावो केलो देवा बापान लंडन तान तुमी गोंया येवून आयज बाबाक सुकुरी गोजेन व्हेलो बाबा कॅशियल नांव घालून फादर लॉरेन्सान बाल्टीम दिलो पयलो साक्रामेंत बाबाक दिवून जेजूचो पाटलाव धार केलो वाग पेटोवन चेल्सिया मोदून कार्टन पोदून जालो वाग पेटोवन चेल्सिया मोदून कार्टन पोदून जालो कॅरिशा व्हडली भयण सोदांच म्हणटाली भाव फावो केल्या पुरो म्हूण देवान पास्कुवाल ग्रँडपा आनी पियेदाद ग्रँडमा म्हणटात ओदी खुशालकाय हाडल्या नातवान नाताली नानी म्हणटा नातू मेवला गोरकाराच्या नांवान नाना सोर्गेसी पोलदून सोदांच बोल्ल्यान बेसावान बाबा तुमच्या घोराब्यान जल्मो आवडो तुमचो जालो पुरो 24 वरां सगल्या घरच्या बाबा कॅशियल जायारो सगलीं घरचीं बाबाचो काळजांतान मोगोतात खरो तुमकां पोरबी दिवन बाबाक फुडार आवडेता बरो तुमकां पोरबी दिवन बाबाक फुडार आवडेता बरो